नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे मुख्य खबरो. उत्तर कन्नड जिल्ह्यात अनलॉक केल्ल्यान आयच्यान देवस्थान उक्ती करूंक सरकाराली अनुमती. जगलपेट हिंगा बांदिल्ल्या कचरा वर्गीकरण प्रकल्पाचो आमदार आर.व्ही. देशपांडे हेमगेर हातीन उद्घाटन. बेकायदेशीर घेवन येवच्या 9 जनावरांक पोलिसांन केले जप्त, आरोपी फरारी. येल्लापुरात 2,20,000 रुपये किमतीचे 42 ग्राम भांगर जप्त. होन्नावर कासरगोड समुद्रात मासळी मारूंक गेले तेन्ना होडी बुडून एक युवक नापत्तो, 3 जाण सुरक्षीत. काणकोणच्या चापोली धरणात मेळ्ळो 25 किलो वजनाचो मासो. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 56 कोरोना पॉझिटिव्ह केसेस. आतपळ्या सविस्तर खबरो. उत्तर कन्नड जिल्ह्यात अनलॉक केल्ल्यान आयच्यान देवस्थान उक्ती करूंक सरकाराली अनुमती. कारवार. संवसारात मनुष्य गरीब किंवा श्रीमंत उरूं, देव ही एक शक्ती आसा हे प्रत्येकट्याक खबर आसा. तेजे श्रद्धा, भक्ती आणि मना काळजांतल्यान आपल्या मनातली इच्छा पूर्ण करची ते देवा कडेन मागतात आणि बऱ्या वायट वेळार देवालेच नांव घेतात. बरें जालें तर देवा तुगेल कृपेन हे जालें, वायट घडलें तर देवा तुवें अशें कित्याक केलें असो प्रश्न करतात. अखेर सगळ्या बऱ्या वायट कृतीचो तोच एक जबाबदार म्हूण समजतात. पण आज कित्येक दिवसांपासून कोविड ह्या महारोगान सगळी श्रद्धा आसतना देवस्थानां बंद दवरची म्हूण सरकारान जाहीर केल्लें. पण उत्तर कन्नड जिल्ह्यात ह्या बंदीची आयच्यान उक्ती दवन फक्त भक्तांक मास्क वापरन देवा दर्शनाक अनुमती दिला. उत्तर कन्नड जिल्ह्यात आयच्यान सकाळीच शिर्शी मारिकांबा, श्री क्षेत्र गोकर्ण महाबळेश्वर, मुर्डेश्वर तशेंच कारवारचे सुप्रसिद्ध गणपती देवस्थान अमदळी हिंगा भक्त लोक दर्शनाक येवूं लागिले नजरे पडले. पण आज पयलोच दिवस जाल्ल्यान बोटाचेर मोजचे इतलेच भक्त दिसून येयले. जगलपेट हिंगा बांधिल्ल्या कचरा वर्गीकरण प्रकल्पाचे आमदार आर.व्ही. देशपांडे हेमगेर हातीन उद्घाटन. जोयडा तालुक्यातल्या जगलपेट ग्रामपंचायतीक स्वच्छ भारत मिशन योजनेअंतर्गत बांधिल्ल्या घनकचरा वर्गीकरण प्रकल्पाचे आमदार आर.व्ही. देशपांडे हेमगेल्या हातीन लोकार्पण जाले. जगलपेट हांच्या पंचायत इमारतीच्या बाजून हो प्रकल्प उबारिल्लो आसा. स्वच्छ भारत अभियाना अंतर्गत ह्या प्रकल्पाक 9,60,000 तर 14व्या वित्त आयोगाकडच्यान 4 लाख रुपये खर्च करून हो प्रकल्प उबारिल्लो आसा. जोयडा तालुक्यातलो हो 3रो कचरा वर्गीकरण प्रकल्प आसा. ह्या वेळार ग्रामपंचायतीचे अध्यक्ष गिरीश नाईक, जिल्हा पंचायत सदस्य संजय कांबळे, पंचायत सदस्य सुहास देसाई, बसवराज बिस्त पनवर व अन्य ग्रामस्थ उपस्थित आशिल्ले. ह्या वेळार स्थानिकांक ओलो व सुको कचरो वेगळो दवरसाठी बकेटी दिली. होन्नावर कासरगोड समुद्रात मासळी धरू गेल्लो एकटो होडी बुडून युवक नापत्तो, 3 जाण सुरक्षीत. होन्नावर समुद्रात मासळी मारूंक गेल्ली होडी बुडून एकटो नापत्तो जाल्ली घटना होन्नावर तालुक्याच्या कासरगोड इको बीचार घडली. नापत्तो जाल्ले व्यक्ती उदय दामोदर तांडेल अशें कळून येयला. ह्या होडयेर 4 व्यक्ती गेल्ले. तितूंतले विजय फर्नांडीस, शंकर तांडेल, रामेश्वर तांडेल हेमकां स्थानिक मच्छीमारी लोकांन सुरक्षीत वाचयले.
मासळी मारू गेले परत येताना समुद्राच्या पाळाक आदळण ही बोट बुडली। नापत्ता झालेल्या मच्छीमाराला शोध कार्य चालू असा। स्थळार पोलीस येऊन परीक्षण केले। होन्नावर पोलीस ठाण्यावर प्रकरण दाखल झाला। यल्लापुरात 2,20,000 रुपये किमतीचे 42 ग्राम भांगर जप्त। यल्लापूर एक अल्पवयीन भुरग्या खंयच्यान यल्लापुरात 2,20,000 रुपये किमतीचे 42 ग्राम भांगर पोलिसांनी जप्त केले। या प्रकरणात अल्पवयीन भुरग्यासह धारवाडचो रहिवासी हुलगप्पा हुलगेश बंडीवड्डर वय 32 हेमका अटक केली। हेमका डिसेंबर 2020 ह्या सालात यल्लापूरच्या शारदा नगर हांच्या घराच्या घरफोडीच्या आरोपासकल अटक केली। हेमी धारवाड, शिवमोगा जिल्ह्यातल्या सुरब आणि उत्तर कन्नड जिल्ह्यातले यल्लापूर, भटकळ, सिद्धापूर या भागात चोरी केला म्हण मुखार येयला आसा। पोलीस फुडलो तपास करते आसात। बेकायदेशीर घेऊन वयच्या 9 जनावरांक पोलिसांक केले जप्त। आरोपी फरार। भटकळ बेकायदेशीर गोमांस तस्करी करचे रॅकेट भटकळ हिंगा कार्यरत आसा। भटकळ हांच्या पोर्ट रस्त्याच्या 6व्या क्रॉसिंगा लागीं बेकायदेशीर घेऊन वयची सुमार 6 लाख किमतीची 9 जनावरां भटकळ पोलिसांन जप्त केली। मात्र ह्या प्रकरणात 3 आरोपी फरार झाले। हेमचे विरुद्ध भटकळ शहर पोलीस स्थानकात गुन्हा दाखल केला। वारंवार अशी प्रकरण उघड जाती आशिल्ल्यान हेतू भितर मोठे रॅकेट गुंतिल्ले आसा असो संशय पोलिसांनी व्यक्त केला। चापोली धरणात मेळ्ळो 25 किलो वजनाचो मासळो। काणकोण चापोली धरणात मासळीची संतती वाडोवच्या खात्यान सोडिल्ली मासळीची पिलां व्हड जाल्ल्यान ती धरतीसाठी लिलाव सुकारिल्ले पोळे हांचे दीपक पागी हेमी इतर जाल्ल्या सहाय्यान धरणात मासेमारीकन तब्बल 700 किलो मासळी धरली। विशेष म्हणल्यार हुतूर 25 किलो वजनाचो मासळो मेळ्ळो। पागी हेमी दिल्ल्या म्हायती प्रकार मासळी भितर राऊ आणि काटला जातीचे मासळी मोठ्या प्रमाणात आसात। गोड उदकांतल्या मासळीक गोंयकार जास्त पसंत करनात, ताका लागून ही मासळी परराज्यात धाड दितात अशें पागी हेमी सांगले। राज्यात आशिल्ल्या इतर धरणाची मासळी धरच्याक कंत्राट आपल्याक मेळ्ळा अशी सांगून बगीत त्या धरणातली मासळी धरतली अशें तेमी सांगले। आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 56 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली। कारवार 11, अंकोला 5, कुमटा 15, होन्नावर 14, भटकळ 6, शिरशी 4 आणि यल्लापूर 1 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली। तशेंच 69 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले। कारवार 7, अंकोला 7, कुमटा 15, होन्नावर 14, भटकळ 5, यल्लापूर 14, हळयाळ 2 आणि जोयडा 5 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले। आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 51,902 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली। तशेंच 50,794 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले। अजूनही 397 कोरोना रुग्ण उपचार घेतले आसात। तितूंत भितर 63 कोरोना रुग्ण हॉस्पिटलात आणि 334 कोरोना रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेतले आसात। आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 711 कोरोना रुग्णाले मरण जाले आसा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।